ट्रक के ये लंबा कतार खरोरा तहसील के मोहेरगा बस स्टैंड के हे, जिहां बीजेपी के नेता बबलू शर्मा अउ उपाध्यक्ष लक्ष्मी वर्मा संग बिक्कट बीजेपी कार्यकर्ता बीच सड़क म बैठ के प्रदर्शन करत हे अउ चक्का जाम के स्थिति म खरोरा तिल्दा मार्ग घंटों जाम लगे रिहिस। गाड़ी के ये लंबा कतार 5-6 किलोमीटर तक रिहिस हे। बता देन कि सड़क निर्माण ल लेके आसपास के ग्रामीण अउ जनप्रतिनिधि संग चक्का जाम कर तहसीलदार ल ज्ञापन दीन अउ मांग हे कि सड़क ल जल्द ले जल्द बनाए जाए, जेकर ले ग्रामीण मन ल ये परेशानी ले निजात मिले। काबर कि हिरमी म अल्ट्राटेक सीमेंट प्लांट के सड़क काफी बंजर हालात म हे। अइसन म लोगन मन ल 50 किलोमीटर घूम के सुहेला भाटापारा जाना पड़थे। कठिया मोहरा मार्ग है और इस मार्ग की स्थिति इतनी जर्जर है कि आम आदमी यहाँ से चले जाए तो उसको सोचना पड़ता है कि वो मरेगा या बचेगा। ये स्थिति इस सड़क की है और मुख्यमंत्री जी लगातार घोषणा कर रहे हैं इस सड़क के लिए, लेकिन अभी तक बजट में नहीं लिया गया है। इससे प्रतीत होता है कि विकास की बात करने वाली ये सरकार है, वो पूरे प्रदेश को विनाश की ओर ले जा रही है। जब रायपुर जिले के, ये करीब रायपुर जिला के अंदर की सड़कें की स्थिति ये है, तो पूरे प्रदेश में विकास की क्या स्थिति होगी, इसको आम जनता को सोचना पड़ेगा। हम लोगों ने आज इस प्रदर्शन के माध्यम से मुख्यमंत्री जी को हमने संदेश देना चाहते हैं कि आने वाले 30 दिन के अंदर इस सड़क को आप शुरू करिए और बनाइए, ताकि इस क्षेत्र की जनता को लाभ मिल सके। बस झूठा आपका जो वादा है, झूठा विकास करने का दावा है, वो खोखला है पूरी तरह से। हमने 30 दिन का आवेदन, जो अल्टीमेटम दिया है, और अगर 30 दिन के अंदर ये सड़क जो है वो प्रारंभ नहीं होगा, तो निश्चित रूप से हम सब यहाँ पे हैं और पुनः धरना आंदोलन में अनिश्चितकालीन बैठेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।